रसेला ले 7 किलोमीटर दूर ग्राम मुड़ीपानी के मलेवा पहाड़ में केरापानी रानी माई के मंदिर स्थापित हवे। संगवारी हो, हमन पहुंच गए हन मलेवा पहाड़ के ऊपर में। तो चलो चलथन आगे रानी माई के मंदिर। जमीन के भारी ऊपर होए के कारण सांस अब फूल गए हे। मलेवा पहाड़ के 300 फीट ऊपर चढ़े के बाद हनुमान जी की स्थापना करे गए हे। अब ओकर आगे हमन ला मिलही मुख्य मंदिर। पहाड़ी के ऊपर सीढ़िया के निर्माण नइ होहे, हमन ला कच्चा रास्ता ले ही रेंगत रेंगत ऊपर जाए बर पड़ही। तो संगी हो, हमन पहुंच गए हन पहाड़ी के ऊपर मा। ये मंदिर ह जमीन से 500 फीट ऊपर में हावे। आप मन देख सकत हो, मोर पीछे जितना भी ये केला के पेड़ जो लगे हवे, कहवात हे कि एला माता ह लगाए हे। संगी हो, माता जी ह मंदिर के पुजारी ला सपना दिस अउ कुटिया में ही रहूं बोलिस। तब ले माता ह कुटिया में विराजमान हे। एकर पूरा इतिहास जानबो इहां के पुजारी ले। जब से शुरू, जैसे मुड़ीपानी आकर जंगल था, जंगल में आके बैठने के बाद जब पता चला कि रानी माता और बगरम पाट है वहाँ पहाड़ में, उसके सामने केरा जो जगाया है, वो आदमी का जगाए नहीं होय, वही माता जी का जगाए केला है। और आज तक केला का पौधा ज्यों के त्यों है और आमा का भी झाड़ है। धीरे धीरे, धीरे धीरे माता जी के जब खबर मिला, हमको पता मिला, तो सात पंचायत आ करके संगठन होके उसके माता जी के कोरा में जाकर बैठ के सिरकट्टी वाले स्वामी जी को पूछ करके आ करके जब हम लोग पधारे थे, तो आज तक वहाँ पधारे थे, जोत जलता है और जो माता जी का कृपा है, आज से हमको कोई विघ्न बाधा नहीं आता। डूमर पेड़ के जड़ ले 12 महीना पानी बोहात रहिथे, एकर सेती केरा पेड़ ह 12 महीना हरियर रहिथे। चैत अउ कुंवार नवरात्रि म सात पंचायत के गांव वाला मन अउ मनोकामना पूर्ण होए भक्तगण ह ज्योति कलश जलवाथे। ये जगह म मेहमान नवाजी के परंपरा ला प्रकृति ह संजोए रखे हे। मंदिर ले 20 कदम धुरिहा म एक ठन पौधा हवे, जेला खाए ले सौंफ का स्वाद आथे। गांव वाला मन ह ये पौधा ला अपन घर में जगोए बर लेगथे, फेर ये पौधा ह काकरो घर नइ जागे। इहाँ के भाई मन ह हमर मन के साथ में हे, अउ हमन ला लेगत हे झरना देखाए बर। तो संगी हो, अब पठार के ऊपर भी चढ़थन। मंदिर के आधा किलोमीटर दूर म बगरम पाट हवे। येला माता के सेवक कहे जाथे। आप मन देख सकत हव, ये बगरम पाट ह छोटे से जगह में टिके हे। कतको हवा तूफान आगे, फेर आज भी अपन जगह में जस के तस हवे। बगरम पाट ले 2 किलोमीटर ऊपर जाए के बाद लगभग 20 फीट ऊपर ले सुग्घर झरना ह गिरत हे। ये प्राकृतिक नजारा ल देख के मन ह मोहा जथे। झरना ले लगभग 1.5-2 किलोमीटर चले के बाद ये पहाड़ी के सबले सुग्घर अउ मनोरम नजारा ल देखे बर मिलथे। जमीन ले लगभग 1500 फीट ऊपर होए के कारण आसपास गांव के पहाड़ अउ सुग्घर प्राकृतिक वातावरण ला देख के मन ह मोहा जथे अउ शारीरिक थकान ह दूर हो जथे। तो संगी हो, आवव मलेवा पहाड़, दर्शन करव केरापानी रानी माई के, अउ देखव इहाँ के खूबसूरत नजारा ल। संगी हो, आप मन ला हमर वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करव, सब्सक्राइब करव अउ शेयर करे बर झन भुलाहू। फिर मिलबो अगला वीडियो मा, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।